శ్రీ నమ ఈ శ్రావణ శనివారం వెంకటేశ్వర స్వామికి చాలా ఇష్టమైంది అందులో ఆయనకి హారతన్న పిండి దీపాలన్నా వి ఇంకా ఇష్టమట అలాగా ఈ వెంకటేశ్వర మంగళాశాసనంతో మనం హారతి చూపిస్తూ స్వామికి ఆయన్ని దర్శించుకునే ఆయన తాలూకా అనుగ్రహానికి మనం అందరం పాత్రలు అవుదాం జై గోవింద कान्ताय कल्याणनिधये निधये निधयेऽधिनां श्रीवेङ्कटनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलं लक्ष्मीसविभ्रमालोकसुभ्रूविभ्रमचक्षुषे चक्षुषे सर्वलोकानां वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रीवेङ्कटाद्रिशृङ्गाङ्ग्रमङ्गलाभरणाङ्घ्रये मङ्गलानां निवासाय श्रीनिवासाय मङ्गलं सर्वावयवसौन्दर्यासम्पदां सर्वचेतसां सदा सम्मोहनायास्तु वेङ्कटेशाय मङ्गलम् नित्याय निरवध्याय सत्यानन्दचिदात्मने सर्वान्तरात्मने श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलं स्वतः सर्वविदे सर्वशक्तये सर्वशेषिणे सुलभाय सुशीलाय वेङ्कटेशाय मङ्गलम् परस्मै ब्रह्मणे पूर्णकामाय परमात्मने प्रयुञ्जे परतत्त्वाय वेङ्कटेशाय मङ्गलम् आकाशतत्त्वमश्रान्तमात्मनामनुपश्यताम् अदृपमृतरूपाय वेङ्कटेशाय मङ्गलम् प्रायस्व शरणं पुंसा शरण्यत्रेण पाणिना कृपया दृश्यते श्रीमद्वेङ्कटेशाय मङ्गलम् दयामृततरङ्गिण्यास्तरङ्गैरतिशीतिलैः अपानङ्गै सृचन्ते विश्वं वेङ्कटेशाय मङ्गलम् षड्भूषाम्बरहेतीनां शुशवा सुषमावहमूर्तये शर्वा सर्वार्तिशमनाय स्तो वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रीवैकुण्ठविरक्ताय स्वामिपुष्करणीतटे रमया रममाणाय वेङ्कटेशाय मङ्गलम् श्रीमत्सुन्दरजामातृमुनिमानसवासिने सर्वलोकनिवासाय श्रीनिवासाय मङ्गलम् नमः श्रीवेङ्कटेशाय शुद्धज्ञानस्वरूपिणे वासुदेवाय शान्ताय श्रीनिवासाय मङ्गलं मङ्गलाशासनपठेद् पुरोगमे సర్వశ పూర్వరాచార్య సృతాయాస్తు మంగళం ఏడుకొండలు వెంకటరమణ గోవింద గోవింద వడ్డీగాసులవాడా వెంకటరమణ గోవింద గోవింద ఈ విధంగా చక్కగా వెంకటరమణమూర్తి తలక ఆ మంగళాశ్వాసంతో ఆయన్నేమో హారతిస్తూ కీర్తిస్తే తప్పకుండా ఆయన అనుగ్రహానికి మనం పాత్రులు మన కోరిన కోరికలన్నీ ఆయన తక్షణమే తీరుస్తాడు ఆపద ముక్కులు వాడు కదా అనాథ రక్షకుడు కదా అడుగు అడుగు దండాలు వాడు కాబట్టి మనం చక్కగా ఇలా పఠించి ఆయన అనుగ్రహానికి మనం పాత్రలు అవుదాం ఈ చదివే విధానం మీకు నచ్చినట్లయితే లైక్ చేయండి షేర్ చేయండి కొత్త వాళ్ళైతే సబ్స్క్రైబ్ చేసి మీ వాల్యుబుల్ కామెంట్స్ కూడా పెట్టండి జై గోవింద